के है इस फोन में? किमे ना भाभी, रील देखूं थी। तन्नै रील बड़ी दिखगी, तन्नै नू बेरा भाभी दी घर का काम करण नै जा रही है, तो मैं एक आधा घर का काम ए कर ल्यूं, नुक्की की नू तो बाहर पड़ी है, बर्तन पड़े हैं, तन्नै शर्म कोनी आंदी? तू ओड बड़ी होगी। मन्नै शर्म क्यों आओगी? तो तन्नै कितनी एक बार समझाऊं कि प्रीति यो काम करना है, वो काम करना है, एक एक बात तन्नै समझाऊं जद काम करेगी के तू? तन्नै खुद ते भी देखना चाहिए। मैं क्यों काम करूं जब थम दो रही? अच्छा, आगले घर जावै ना, जद हमनै ले चालिए ओड़ै काम करण नै, तू ना हाथ पल्ला लाइए किमे। आगले घर की भड़क तू ना ले भाभी, वा भड़क मेरी सै, ठीक? मैं नू कहूँ इस जुबान नै ना निचली राख ले, मेरे आगे फालतू बोलण की जरूरत कोनी है, मेरे ती ना समझावे ये चोचले। दो दिन के सैं तेरे, ये फोन उरे धरया का धरया रह जाएगा। तो फिर क्या दिक्कत है? धरया का धरया रह जाएगा, मैं अपना आप सलट लूंगी अपनी दिक्कत नै। हाँ, दिक्कत तेरे क्यां नै होती, दिक्कत तो म्हारै होगी ना, आगले सिरे जाके म्हारी नाक कटवाओगी। के सिखाया तेरे भाई भाभियां नै, ओड़ै हमनै गाल दुआइए। किमे नाक ना कटवाऊं मैं, ठीक? तो नाक कौन कटवावे, इस फोन नै लेके उड़ै बैठ जाएगी, नाक तो फिर म्हारी ए कटेगी। मैं नू कहूँ किमे काम धंधा सीख ले, ठीक रहेगी। सारे जणे तेरे ती या बात समझा समझा के छिक लिए, फिर तू किसे की मानती ए कोन्या। मैं अपना आप कर लूंगी, ठीक है? कद करेगी अपने आप? भाभी, मेरा दिमाग खराब तो करे ना। दिमाग तो तेरे रह रहा है इस घर में, और किसे धोरै के सै? तू ए करे बैठी आड़ै एलएलबी। तेरे लतड़े तक भी हम धोवां हां, थोड़ी बहुत शर्म सै के नहीं तेरे में? कोन्या मेरै तो शर्म, शर्म थारै है ना। तो शर्म कर ले, ठीक सै, या बात घणी बार समझा ली, या गता समझाऊं नहीं की, सीधा हाथ ए उठेगा, या बात हाथ लगा के देख, फिर तन्नै बताऊं मैं। मैं नू कहूँ बड्डी हूँ तेरे तै, एक मारूंगी सपोड़ा कान के नीचे, भीत के जाके लगेगी। क्यों मारेगी जद? तो घणी स्याणी बोलण लागी किमे, इन दीद्यां नै नीचे करके बात करया कर, बड्डी हूँ तेरे तै, या बात घणी बार बता ली। बड्डी है तो सिर पे बैठेगी मेरे? ना ना, मैं कित सिर पे बैठी हूँ, सिर पे तो तू म्हारै बैठ रही है। तेरै नू ए कोनी समझ में आ रही कि तू इस घर की सबतै छोटी है, फिर भी सबतै बड़ी बन के रहण लाग रही है। थोड़ी बहुत शर्म कर ले, बार बार कोई कोनी समझावै तन्नै। आगे गाल खावेगी ना, अर तेरे मारेंगे और थे धर धर के, जद समझ में आओगी तेरे के ना भाभी और मेरे ती सही समझाया करती। तो भाभी है ना, तो भाभी बन के रह ना, क्यों माँ बनण नै खड़ी हो रही है मेरी? भाभी भी माँ बराबर ए होवै है, जै कोई समझे तो। फिर तेरे बरगी निकम्मी औलाद कित समझे थी? तू अपनी माँ नै माँ ना समझती। हाँ तो उसनै ही सुणाई जावै है। तन्नै बेरा नै, मैं मेरी माँ नै माँ ना समझती, तो बस जा उरे तै, काम कर ले तेरा जाके। तू चल जा आगै नै होके उन भांड्यां नै मांज ले, ना मैं तन्नै इसा सबक सिखा दूंगी। मांजूं तो मांज ले, और कौन मांजेगा? मेरे आगै या स्याणपत ना दिखावै, चल उन भांड्यां नै मांज। चल, तू तो के कोनी मांजै इन भांड्यां नै, तेरे दे। के करण लाग रही हो? हैं? शर्म आवै तन्नै थोड़ी बहुत, छोरी की धक्का मारण लाग रही। मैं तो इसनै काम सिखाऊं थी स्याणा, किमे सूर लखण किमे ना आंदा इसनै। काम कर, काम कर लेगी नू, करिए। बर्तन, बर्तन मांज, मांज एक बार भाई। बर्तन, मांज ये बर्तन। अरे शर्म कोनी आवै थोड़ी बहुत? नू बर्तन मांजणे सिखाओगी के? लुगाई आले गुण ए कोनी एक भी। काम सिखाऊं थी, या काम सिखाण आली देख लो। खड़ी हो ले भाभी। देख लिया, इब तो इसका चाम तारण लाग रही थी, और देख ले, इब या तेरी मेर लेण लाग रही है। तो स्याणा, मन्नै किमे गलत तो कोनी करया। आपकी ये हरकत देख देख के इसका मुंह खुलण लाग रहा है। बेरा म्हारै इतनी स्यामी हो जाए या कि उसकी कोई हद ही कोनी। दिखण लाग रहा था वो तो मन्नै इबे, या तेरा स्यामी होवै कि तू इसका स्यामी होवै। चुपचाप ठा ली थी इसनै, स्यामी होती तो एक लात और मारती तेरे मुंह पे या। यो इतना नजर कोनी आण लाग रहा आपनै कि अब के करे, के नहीं म्हारै गेल। ज्ञान ना बणै, ठीक सै, यो ज्ञान देण खातर तो बहुत बैठे हैं, अर मैं गोबर कोनी खाता, मैं भी रोटी खाऊं हूँ। मन्नै बेरा ज्ञान किसतै देणा, किसतै नहीं देणा। ठीक। काम सिखाणा होया कर तरीका सिर, नू कोनी अगर पकड़ के हाथ नू फेंक के मार दी, कर ले काम। इब करया कोनी तन्नै, मांजे कोनी बर्तन, झाड़ू कोनी काढी तन्नै, मैं कढवाऊं था। बर्तन तो मन्नै मांज अरे इब कोनी मांजे, मैं मंजवाऊं था इब, जब हाल भी कोनी लागी तेरा, बर्तन तक हाथ भी कोनी गया तेरा, के बात है? ना झाड़ू तक हाथ गया तेरा, उरे फसर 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 के फर्श पे लाग रही थी, जण सांप कलाबाती मारता होने। पढ़ाई पे ध्यान दे ले, जा भीतर। जाऊं भाई। मैं नू कहूँ, इतनी मेर ना लियो इसकी, या जमा हद तै ज्यादा। इस जबान नै ना बंद कर ले एड़ै के एड़ै, नहीं इस गुटके ना मुंह में खून आऊंगे, कदे बन रही हो नहीं रही। मैं तो कुछ कोनी कहंदी स्याणा, मैं तो इसे की भले की सोचूं थी। अगले घर है ना, काम पूछेंगे, उठै जाओगी ना तो कोई चाम का प्यारा कोनी होवै, काम नै देखेंगे, काम के प्यारे होवैं सब। मैं भी तो थारे घर नै आ रही हूँगी, काम करदी होगी सारा, जद अच्छी लागदी होगी थमनै, ना कि मैं बैठी रहूं सारा दिन जद अच्छी लागू हूँ। काम कर लेगी और काम करवाऊं तेरे पे? ना करूँ मैं काम, चलो नींबू पानी बना दूं के? मैं अपना पी लूंगा। ठीक है, कर ले जो करना। बर्तन साफ करूँ। बेरा नी के लिखवा के ल्या रही हूँ कर्मा में। इतनी माड़ी, जितनी माड़ी मेरे में बण गी, भगवान करे किसे में भी ना बणे, किसे में। 2 साल भीतर ब्याह भी हो गया, ड्यूटी भी चला गया, सारे रंग चा भी हो लिए और विधवा भी हो ली। कम तै कम मन्नै कुछ इसी वजह तो दे जाए जिसके सहारे मैं जी लूं। मेरा तो कोई जीण का भी मतलब ना बनता। अर तू भी न्यू सोचता होगा कि या दूसरा ब्याह करा लेगी, पर ना, प्यार करया था मन्नै तेरे तै, सच्चे दिल तै। ये परिवार नै भी छोड़ के ना जा सकती मैं। सारी याद जुड़ रही है इस घर तै, इस प्लाट तै, गाड़ियां तै। क्यूकर चली जाऊं मैं आड़े तै? क्यूकर? जब तो बहुत बड़ी बड़ी कसम खाया करता, वादे करया करता, तन्नै कदे भी एकली ना छोड़ूं। अरे छोड़ के जाता रहा, ना जीण की ना मरण की। रिया, हे बावली, क्यों रोण लाग रही सै तू? हैं? बेटी, तू बावली हो गई, हैं? देख, जो किमे होणा था वो तो हो लिया, हैं? तू रो ना बेटी, देख, मेरा तू ए तो फौजी सै, हैं? तू ए सै मेरा लाल, मेरा बेटा दीखै तेरे में। हाय माँ, क्यां के सहारे शांति कर लूं मैं? बाप छोटी सी का मरया था, पाछै भाई शहीद हो गया फौज में, वा भाभी है घरां। अर रोंदे ही भी थारा बेटा, क्या मैं रहा, मेरा सब कुछ उजड़ गया। बेटी, चुप हो, शांति कर। देख, जो मालिक नै लिख राखे सैं ना, वो लेख तो सब नै भुगतणे पड़े। हाय बेटी, मैं माँ डाकण बैठी है, सबर का मारी तो तन्नै भी मारणा पड़ेगा बेटी। रो ना, रोण तै किमे आणी जाणी कोनी। बस, जो भी दाता के लेख सैं, वो तो आड़ै सारे पुगा के जाणे पड़ेंगे। अर तू जै न्यू कहंदी हो ना बेटी, अक मैं मेरे पीहर जाऊंगी। ना माँ, पीहर ना जाऊं मैं। अर देख बेटी, तू न्यू सारी हाण ना करया कर। जै तू न्यू कहंदी हो ना, मैं एक माँ होण के नाते मेरी बेटी नै कहणा चाहूँ सूं, कह तो कोनी सकती, पर मैं करूँ भी के। मेरी बेटी, तेरा और के और? देवर जेठ। बावली हो रही है तू, दिमाग चल गया के बुढ़ापे में? देवर जेठ। तो बेटी, तेरे बेटे तै न्यारा ना कदे कोई आँख ठा के भी ना देख्या मन्नै। बेटी। क्यूकर पल्लै लाग जाएगी मैं? क्यूकर सोच ली तुमने इस बात नै? बेटी, लुगाई का झाड़ झाड़ बैरी हो सै। हम कै दिन के सां, के बेरा कुआं में लुढ़क जावांगे। अर फिर तेरा कौन ख्याल रखेगा बेटी? अरे। भगवान है मेरा ख्याल राखण नै, आप रह लूंगी मैं, पर किसे के टुकड़ियां पे ना पड़ूं। थारा बेटा ही मेरे खातर प्रबंध करके जा रहा है, मैं बुढ़ापे में बैठ के खा लूंगी। बेटी, न्यू ना कुहाऊं अक ब्याही त्याही आई थी, तू पर म्हारे पल्लै लाई, तेरे म्हारी जिंदगी बर्बाद कर दी। तेरी काल की तू छोरी सै, तेरी के उम्र सै बेटी, कुकर कटेगी या जिंदगी? कट जाएगी जो कटेगी, देखी जाएगी। तो तू आड़ै प्लाट म्ह आण की क्यों बैठ्या करै एकली, हैं? तू घर में बैठ्या कर सारयां के बीच में, तेरे एकली के बैठदी एक साथ ये दिमाग में बात चाल ली जा सै, है ना? हाय माँ, प्लाट में तो न्यू आके बैठ्या करूँ, न्यू बोल्या भले प्लाट ल्याऊंगी, इसमें भले घास उगाऊंगी। इब तो उगा के गया था जब छुट्टी आ रहा था, और भले उड़ै झूले घलवाऊंगी, सुथरी ढाल बसाऊंगी। किमे करणा था, तन्नै तो कर दिया। जो उसका हाथ बढ़्या, वो के जाके राजी था, वो के छोड़ के राजी था। उन दुश्मनां का के बिगड़्या? हैं? किसे की माँ उजाड़ दी सै, किसे का भाई, किसे का बेटा, किसे का जमाई, किसे का मामा, किसे का फूफा। बेटी, उनका दया कोनी निर्दयियां कै। बस। माँ, तन्नै बेरा एक बात का, परली गाल में सोमवीर है ना, छुट्टी आ रहा है। तेरे बेटे की गेल्या उसकी ड्यूटी थी। मेरा भीतर लाया पाट गया, इन दिनां वो भी छुट्टी आया करता। बेटी, अपने मैं किसके राह तकूं? अपने हो सै ना, वो तो अपने धोरै हो सै। अपना था ए कोनी, इतने दिन का तेरा साथ था, बस। ना रो बेटी, चल घर नै चल, बस रोण में कोई आणी जाणी कोनी, ठीक सै? बस चुप हो जा, चल। माँ, मन्नै थोड़ी बार और बैठे रहण दे आड़ै, मेरे तै कोन्या जाया जावै। तो तू रोवै ना फिर, ठीक सै? रोवै नहीं ना, हैं? मैं गां नै पाणी प्या आऊँ तन्नै, ठीक सै? रोणा नहीं सै, हैं? रोइए ना बेटी। क्यूकर ना रोऊं मैं? तेरे मन नै तो समझा दूंगी, पर मैं अपने आप नै क्यूकर समझाऊं? मेरा भीतरला तो पाट कै आवै है। मैं भी बाट देख्या करती उसकी, ईब आवै, ईब आवै, ईब आवै। किसकी बाट देख रही हूँ? क्यां जोगी ना छोड़ी मैं तै। भाभी। देवर। के हो गया भाभी? रो क्यों? कुछ ना देवर। ना, किमे तो बात सै भाभी। ना, कोई बात कोन्या। भाभी, किसे नै कुछ कही है के, धमका दी? मन्नै बता दे, मैं समझा दूंगा उसनै। ना ना बर, मन्नै कुण धमकावै था? मन्नै तो सारे इतने प्यार तै राखैं हैं, मेरे तै किसे नै कुछ ना कही। भाभी, तू झूठ भी बोलै है अर तन्नै बोलणी भी कोनी आंदी। ये आंसू दिखण लाग रहे हैं मन्नै। देवर, तन्नै सारी बातां का बेरा तो सै। अपणे परली गाल आला सांभर छुट्टी आ रहा है। भाभी, देख, जो भगवान नै मंजूर था, वो हो गया। इब उसके सहारे सारी जिंदगी थोड़ी कटै है, आगे तो बढ़ना पड़ेगा। अर रही बात कोई दुख सुख की, तो भाभी मैं रहा, तेरा देवर हूँ, तेरा बेटा बरगा हूँ। तन्नै किसे ढाल का दुख हो, किमे जरूरत हो, तो मन्नै बताया कर भाभी, न्यू रोए के जिंदगी कटै है? देवर, दुख कै चीज का कोन्या। कती बढ़िया परिवार है, कती सुखी हूँ। सासू माँ के ढाल राखै है, जरूरत भी क्यां की कोन्या, सब क्यां की मौज है। पर जिस चीज की जरूरत थी ना, वा तो मेरे तै भगवान नै खोस ली, वा कोई पूरी ना कर सकता ही। भाभी, मैं तन्नै रोज देखूं, न्यू तू प्लाट में आके आड़ै बैठ जा है अर न्यू रो के चली जा है, न्यू के जिंदगी कटै है भाभी? परिवार के गेल घुलो मिलो, आगे बढ़ो जिंदगी में। तन्नै के लागै, मैं के घुलण मिलण की कोशिश ना करती, हैं? अक मैं बात ना करती? मेरे वे पुराणे दिन याद आ जाएं, जब छुट्टी आया करता, सारां की गेल्यां बैठ्या करता, बतलाया करता। मानूं। उस घर तै, इस प्लाट तै, सब क्यां तै एक ही याद जुड़ रही है। मानूं भाभी, याद आवै है, लेकिन इतना नहीं होया करै भाभी। इब देख, तन्नै न्यू मेरी ताई देखेगी, वा के सोचेगी कि भाई देख, म्हारी बहू इतनी दुखी है। घर के और सारे देखेंगे, उनका भी जी दुखी होगा। तो उन्नै बणा के राख भाभी, तैं उन्नै सहारा बण उनका, उनकी मजबूरी ना बणै, उन्नै साथ लेके चाल आगै। देवर, मैं इसे बात के मारे तो आड़ै आके एकली बैठ्या करूं, उनके स्यामी मैं रोण की भी कोन्या। मेरा तो ले धणी गया है, 2-2.5 साल होए थे ब्याह नै। उस माँ नै बूझ नै जिसका 25-26 साल का छोरा गया है। भाभी, मेरा भाई शहीद होया है, अर थम न्यू रोओगे तो मेरे भाई की आत्मा के सोचेगी? अर थमनै तो प्राउड फील और करना चाहिए अक भाई आप एक फौजी की बहू सो, वो देश के खातर शहीद हो गया, इस बात का प्राउड फील करो, ना कि उन दिनां नै रो के काटो अक भाई मेरे भाई की आत्मा देखे तो उसका भी जी दुख पावै। देवर, एक बात कहूँ, शहीद, प्राउड, बैज, मेडल, सरकार खातर, दुनिया खातर, सोशल मीडिया खातर अच्छे लागैं हैं। आज के दिन ये जो जितने भी शहीद होवे हैं ना, उनके परिवार नै जाके पूछो, जिनका एक एक रिंगटा है अर वे फौज में अर शहीद हो जाएं अर सरकार उन खातर कुछ भी ना करती। चलो, सरकार भी मत करो, कम तै कम जाके उस फैमिली का न्यू तो बूझ ल्यो कि उनके दिन कुकर कट रहे हैं। तो न्यू रोए के पार पड़ै है भाभी? आज नहीं तो काल भूलना तो पड़ेगा। देवर, भूल्या आज ताईं कौन कोन्या है? यो भूल का थप्पड़ सबकै लागै है। पर एक बात बताऊं, या जो जिंदगी है ना, यो एक शीशा है। घूम फिर के फेर आंख्यां के आगे आके खड़ा हो जाए, चाहे कितनी भूलण की कोशिश कर ले। अर फेर जो जख्म दब रहे हो, जिन पर मरहम लाग रहा हो ना, वे हरे होके खड़े हो जाएं। बहुत टाइम लाग गया ये बात भुलाण में। भाभी, मान लिया जिंदगी एक शीशा है, लेकिन इसका मतलब यो कोनी अक भई आपां उसमें पत्थर मार के उसके भी टुकड़े कर दें। आगे की जिंदगी तो जीणी पड़ेगी। और रही, आप तो मेरे तै बड़े हो भाई, मैं तो हूँ समझा सकूँ हूँ, समझ थमने ज्यादा है। बाकी इतना रोया राया ना करो, दिनां नै भुलाओ और आगे बढ़ो। चलो घर नै चलो, खड़े हो लो, आ जाओ। चल देवर, आ जाओ। रोइयो मन्नै तो। ना, रोंती कोना, तेरी ताई आण लाग रही है, गां नै पाणी पीण जा रही है, उसकी गेल्यां आ जाएगी। ठीक है भाभी। बेरा ना कित चले गए घर के सारे, खुला छोड़ के न्यू चले जा। विक्की, के बात, आड़े क्यां तै बैठा है? के करूं, घर नै कुछ है कोनी, ना तो वा अर ना माँ, बेरा ना कित गई। और छोरी शायद कॉलेज में जा रही होगी। अच्छा, माँ तो गायां नै पाणी प्याण जा रही है घेर में। के बात होगी भाभी? कुछ भी ना, क्या हो था? बेरा ना किमे, आँख न्यू हो रही है, रो कै आई हो। ना ना, बावला है के, मैं क्यों रोऊंगी पागल। ये दिखण लाग रही है अलग ही। ना, तेरे ऊं वहम हो रहा है तेरे, मैं क्यों रोऊंगी? मेरे तो बस ऊं सर दुखै है, बांध रही हूँ मैं, ज्यादा लाग था ना। भाभी, एक बात कहूँ? कह। देख भाभी, मैं भाई नै तो उल्टा ल्या कोन सकता, अर ना भाई की कमी पूरी कर सकता। बस एक ही बात कहूंगा, कोई भी दिक्कत प्रॉब्लम हो ना तो शर्माइए ना भाभी, बोल दिए मन्नै सीधी। ना ना विक्की, इसी कोई बात ना है। और शर्माना क्यों था? तू तो अपना है, अपने तै भी कोई शर्माया करे के? पराया थोड़ी है तू। वो तो बेरा भाभी मन्नै। पर सुनो, न्यू कहूँ था मैं, छोड़ो इन बातां नै तो। मैं भी ना के बात करण लग गया। अपणै मेला लाग रहा है भ्याणी, चल मेला में घुमा ल्यूं। ना विक्की, मैं ना जाऊं। क्यों भाभी, क्यों कोन जावे? ये भाई होता ना, 2 मिनट में उठ के चल जाती है ना। मैं तेरा किमे लागता ए कोनी, बात तो या है सारी, मेरी क्यों मानेगी? इसी बात ना पागल। फिर देख, फिर रोण लागी ना भाभी। तेरा भाई इतने चाह तै लेके जाया करता, और थोड़े दिन होए तेरे भाई नै कहे नै, इब मैं तेरी गेल्या मेला में घूमूंगी, यो समाज के कहेगा? इब धणी मरया है, ये सैलानियां पे जा रही है देवर की गेल्या, इसका इसकी गेल्या भी क्या मन्नै क्या पावेगा? भाभी, के बोलण लाग रही है? अरे यो दुनिया समाज सै, ठीक है, बहुत अफवाह फैला दे हैं। मैं ना चाहती कल मेरी वजह से तेरी गृहस्थी में भी कोई दिक्कत हो। तो गृहस्थी में क्या दिक्कत होगी? माँ रही, माँ नै ले चलांगे, वा जाओगी गैल, अकेली थोड़ी जाओगी तू। वा बात तो तेरी ठीक। अर फेर दुनिया का के है, दुनिया नै भौंकण दे, दुनिया अपणा बोरी गेर के जा है, हैं? इब तू परेशान हो रही है, तू रोण लाग रही है, कोई आके चुप करावै के तन्नै? कोई कहे किमे कि ले मैं हूँ, मैं बैठा हूँ, या कोई लुगाई कहती हो कि बेटी चिंता ना करे, मैं बैठी हूँ, तेरी मौसी, तेरी काकी, तेरी ताई? एक माँ के अलावा और म्हारे अलावा कोई कोनी जो तेरा साथ देगा। देवर, या बात तो तू ठीक कहे, पर मैं तुमने जाण तै थोड़ी नाटू हूँ। तू, मंजू और माँ चली जाएंगी, तुम घूम आओ, इतने मैं रोटी राटी बना पाऊंगी। हाँ, हम जा आवां, हम हंसी कूदी कर आवां, उठै हम खेल आवां, हम तो बालक सां 2 साल के ना, अर तै उरे रोए जाइए, उन आंसुआं नै टपकाए जाइए, अर उठै रोटी बनाए जाइए ना। इब कर्मां में ये लिख रहे हैं। क्यों लिख रहे हैं भाभी? भगवान ने जो सुन ली, भगवान ने जो कर दिया अपणे गैल, जरूरी थोड़ी है सारी जिंदगी उसने भुगत के बैठां। हमने कोन रोणा आवे, मैं भी भीतर बड़बड़ करूँ हूँ, फिर फायदा क्या है उस चीज में? नू बता मन्ने, माँ है, माँ तन्ने देखे माँ का जी जला है, हम देखां म्हारा जी जला है, कम तै कम नू तो सोच ले। ठीक है, कोना रोऊं आज पाछे। इन आंसुआं ने साफ कर ले। कोना रोऊं, ले। अरे कोई जरूरत नहीं भाभी रोने की, देख फिर वे बात आऊंगी, फिर तै आंसू टपकाओगी, छोड़ इन बातां ने। तू खड़ी हो ले और जा, तैयार हो ले। माँ कित सै? माँ बताई थी आंते, घेर में जा रही गां ने पानी। ठीक है, मैं जाऊँ घेर कानी, मैं माँ ने ले आऊँ, बुला लूँ, तुम तैयार हो लो और फिर सारे बाहर चल आएंगे, ठीक सै? ठीक है, चलो। जाओ। ठेकेदार साहब, छज्जा लाण तै पहले एक बार जेसीबी भेजनी पड़ेगी। हाँ, यो अड़ंगा बहुत पड़्या है, एक बार जेसीबी बुला के इसने उठवा दो, पाछे शुरू करांगे छज्जा। ना ना, यो अड़ोसी पड़ोसियां नै नरा अड़ंगा बगा दिया, यो खराब करेगा नीमां। थोती रह जाएगी ठेकेदार साहब नीम। ना, आपां बालू रेत गिरवा दें दोबारा, सारा अड़ंगा उठवा के। ठीक है ठेकेदार साहब, मैं करूँ। के बात है? राम राम तो तेरी ठीक सै। के करै आड़ै? के बात है? कबाड़ चुगण लग गया के? ना, बस यो नू था, प्लाट में थोड़ी सफाई करवा दे, नीम भरवा देंदे, पाछा आगे कोई ब्योंत होंदा जद अपना मकान बना देंदे। अच्छा, ब्याह की तैयारी करदी दिखे है। ब्याह की तैयारी होंदी भाभी, तो तै देख के आंदी बहू ने सबसे पहला, तन्ने तो लेके चलूंगा। तै तो एक लाडली कोडली भाभी से। देख स्माइल तेरी, कती खुशी बर्दाश्त नहीं हो रही। रहण दे, ब्याह होए पाछा नकेल घल जाएगी, फिर तो हांड लिया तू आधी आधी रात ना बाहर मोटरसाइकिल ठा के। ना भाभी, ब्याह ब्यू का तो इसा कोई विचार कोनी। हाँ, बस नू है, वो उसका हरियाणा पुलिस का पेपर दे रखा है, उसका रिजल्ट आ जा, पाछा नौकरी मिल जाएगी, तो और बढ़िया ब्याह कर लेंगे अपने। तो तैयारी करता दिखता तो कोनी मन्ने कद्दे भी। 10 बजे तक तो सुत्या उठे है। मन्ने पेपर दे दिया, उसका रिजल्ट आणा और है। पेपर दे दिया है, फिजिकल भी पाड़ दिया। सारी चीज कर रखी है भाभी, ओके, बस रिजल्ट आणा रह रहा, बस माता रानी की दया तै वो रिजल्ट आ जा और बस नौकरी मिल जा, सारे काम सेट हो जाएंगे। और बढ़िया वाली कोठी गाडूंगा, या जो पुरानी कोठी ना, हाँ। इसते भी ऊंची कोठी गाडना है भाभी। फिर तो सही है देवर, मैं तन्ने कहूँ देवर, भगवान करे तेरी नौकरी लाग जा, तू दिन दोगुनी रात चौगुनी तरक्की करे। बस भाभी, थारा आशीर्वाद बण्या रहे और माता रानी की दया हो जा, बस या नौकरी मिल जा। देवर, म्हारा आशीर्वाद तो सदा है तेरी अच्छा, गेल्या। यही गुल खिलावे के उरे? आई, के गुल खिला लिए? नु क्यूकर बोला तू? क्यूकर बोलूं? सही बोलूं मैं। के बात? के बात के? घर ने जाके काम क्यों ना कर ले? इसके सेती लाग रही उरे बात करने। प्रीति! चुप रह भाई। थोड़ा बोलना सीख। मैं सही बोलूं हूँ। किमे शर्म आवे सै के नहीं? नू कोन दिखे भाभी खड़ी, भाभी के नू बोल्या करे। और किस तरह बोल्या करे, न्यू बता दे। यो कोई तरीका होया? अक भाई बोले, और गुल छर्रे उड़ाओ, के मतलब है तेरा कहने का? जो बात करण लाग रहे हो ना, वे मैंने सारी सुन ली थारी, ठीक है ना? के सुन लिया तने फिर? ना बोले, बस चुप हो जा, मन्ने भाभी तै बात कर लेने दे। आए, के बात सुन ली बेबे? के ओले सोले बतलाते देख लिए तने? बस भाभी, यो अपना कोई सगा कोनी जो इसके गेली प्लाट में आके बात करे। गली में आते जाते देखे, वो के सोचेंगे? अर वे माँ ने जाके बतावेंगे, जब माँ पे के बीतेगी? आए, बीतण ने बेबे, मैं किते गलत थोड़ी हूँ, हैं? तू गलत कोन्या भाभी, गलत हम हाँ, जो उरे प्लाट में आके हम बतलावां, तू थोड़ी बतलावे इसके गेल। ए बेबे, मैं प्लाट में आई कोन्या थी, मैं जाऊं थी गली में कै, अर यो मन्ने दिख गया, मैं ज्यां तै आके खड़ी होगी थी। तू कोन्या आई भाभी, हम ले आए उरे बुला के तेरे तई। भाभी, ठीक सै, मेरी ये गलती है, मैं थारे तै आड़ै बोल लिया, बतला लिया। ना विक्रम, इसी कोई बात कोन्या, मेरी ये गलती थी, मैं गाल में के जाऊं थी और तू आड़ै देख लिया और मैं आ गई। जब थारी रामायण खत्म होगी हो तो घर ने मर ले। छोरी! के है? जबान ने संभाल के बात कर। चुप हो जा भाई उरी। तेरा एक इसा मारूंगा कान तले। मारेगा? के कर रही? तेरी माँ बरगी सै या। समझ में कोनी आवे? माँ बरगी है तो के करूं? माँ तो कोन्या ना। फिर इतनी बड्डी होगी के तू, है? अर के है? सगा कोनी, है? विक्रम। हाथ किस तरह लगावे मेरे? जब भाई ने बता दिया ना, तो तेरी खाल उधेड़ लेगा वो। ए, तू के बताओगी भाई ने? मैं बताऊंगा, ठीक है? या तेरी जबान कितनी चलण लग रही है। विक्रम, छोड़ दे। तू तो राजी होगी इब। प्रीति, तू नू कर, तू घरां चाल बेबे। आगे हो ले। अर तू भी आगे हो ले, मैं भी आऊं सूं, बुला के ले आऊं भाई ने। देखी ना, इतनी जमीन तै ऊपर कोनी हुई, इतनी इसकी जबान चालण लगी। चाल, आज मैं बताऊंगा भाई ने अर ताई ने। चाल, आज मैं बताऊंगी घर ने, भाई ने अर माँ ने। माँ, भाई। अरे, के हो रहा है? छोरी, क्यों धक्का मारण लाग रही भाभी तू? पहले इससे पूछिए, या क्या करके आई है? एक तो जबान संभाल के बात कर, इससे पूछिए, भाभी लाग गई तेरी। मैं सही कहूं भाई, इससे पूछ के तो देख या के करे थी। तू आए, तै इतनी धरती में अर इतनी ऊपर है, हैं? उठे माणस है कोन्या, अर तै इतनी तपर तपर बोलण लाग रही। या बालक सै के, हैं? तन्ने बोलण की तमीज कोनी? ना माँ, गलती मेरी है जो मैं इसकी सच्चाई बताऊं आपने। के बात हो गया? किमे बात भी होगी, हैं? आज तक जिंदगी में तेरे आगे तेज कोनी बोला, ना मन्ने कदे हाथ ठाया। भाभी के आगे भी हम कदे कोनी बोले, बालक बरगे हाँ, समझ गई? हमारे तै छोटी है तो छोटी बन के रह। मैं ना कहती भाई मैं बड़ी हूँ, पर जो मैंने देखा है ना, वो ही बताऊं आज। हाँ, तो किमे देखा भी होगा, किमे बात भी होगी, मुंह तै बोले भी गई। प्रीति, किसे ने तो ढंग तै बोल लिया कर। तेरी किमे लागदी होगी, बड्डे छोटे की इज्जत करण का जमा ए कोनी बेरा के। आराम तै बता दे, तेरे मन में के बात सै, इसा के देख आई तू जाके ने? भाई, माँ ने तो सत्संग तै फुर्सत कोन्या, और भाभी ने और तन्ने काम तै, और इसने आस्की मारण तै फुर्सत कोन्या। छोरी! के माँ, सही कहूँ जो बात है वो। के बोलण लाग रही प्रीति, किमे सोच समझ के बोल भी है कि नहीं? विक्रम, तेरा भाई खड़ा तेरे आगे। सही बोलूं भाभी, मैं गलत ना बोलती। ए, एक तो इस थोबड़े ने संभाल के बोले, इस घर की इज्जत है या। माँ, उसने किमे कही, सोच समझ के कही होगी, गोबर कोन खाती या। के बात सै, बात बता। या प्लाट में जा रही थी इससे मिलने। ओहो। थोड़ी जबान ने संभाल ले प्रीति, नू भी देख ले, बड़े छोटे बैठे हैं, आड़े खड़े हैं। हाय। मिलण का के मतलब, के बोलण लाग रही है? भाई सै तेरा वो। मन्ने बेरा है भाई, वो भाई है, पर उसके काम भाई आले कोन्या। भाई, मैं प्लाट में अपने उसकी नीम भरवाण खातर जेसीबी आला धोरै कोनी रहा था। भाभी उड़ै तै लिकड़े थी। भाभी नै बोली, "देवर के करो?" भाभी तो मेरे तै बूझण लागी, बतलाण लाग गया, इसने इस बात का बतंगड़ बना लिया। भाभी, के बात है? लिकड़्या था घेर में, मैं उड़े के जाऊं थी। मन्ने इस पर बूझ ली, मैं देवर के करे है? बोले भाभी, बोले घर बनाऊंगी। मैं के बात, मैं ब्याह की तैयारी कर दी के? बोले ब्याह की तैयारी ना करी, बोले मैंने नौकरी के फार्म फुरम भर राखे हैं, बोले पेपर दे दिया, फिजिकल पाड़ दिया, बोले नौकरी लग गई, बोले बढ़िया कोठी काटेंगे, और बोले छोरी देख के आऊंगे, बोले तन्ने के लेकर ना जाऊंगी। उन बातां ने या गलत समझ रही है। हाँ, मैं ही गलत समझ रही हूँ। जबकि उड़े घेर में भी इतना जुलूस काढ़ के आई, धक्के मारती ले आई पूरी गाल में मन्ने। उठे सारी गाल देखे थी भाई। तो मन्ने एक बात बता, घर कोनी अपने, या उठे घर कोनी दूसरा? भाई, तन्ने जरूरी प्लाट में मीटिंग करनी है? बेटा। रुक जा माँ, या इबे तन्ने छोटी बात लागे, बहुत बड़ी बात बन जाएगी बाद में। आज इन्हें नहीं समझाओगी ना, बाद में तन्ने बेरा उल्हाने आने लग जाए घर ने। अरे हम मरे कोनी सां, आगी समझ में। और मेरी बात सुन ले बेटा, यो कोई ऐर गैर बालक कोना, मेरे देवर का छोरा से, तन्ने भी बेरा से और इसने भी बेरा से। अरे तो माँ, मन्ने कद कही है, मेरा भी तो भाई होगा छोटा, समझाऊं नहीं के? मेरा फर्ज कोनी बनता है किमे? बेटा। आज ये प्लाट में खड़े थे, कल ने किते और खड़े होंगे फिर। अरे तो अपने घर के आदमी, अपने बालक किते भी मिल लो, के फर्क हो गया, बात कर लो, किमे जुलम से के? मैं नू कोनी कहंदा माँ, मेरा भाई गलत से, मेरी भाभी गलत से। इन गांव वाला की, आखिर गांव वाला कान कौन रोकेगा, जबान कौन रोकेगा? भाई, गांव वाले हम तो पाछा रोकांगे ना, जद घर आले रुक जा। या तो रुक जाई, बालक से, इन्हें तो ज्ञान कोनी किमे। एक तो धर दिया इसके, को बात कोनी है, तो बालक से, बाकी तम ध्यान रखो, समझदार हो तम। भाई, आज नू महसूस हो है भाई, मैं सच में तेरे चाचा का छोरा हूँ। ना बेटा, या बात मन में भी ल्याण की कोई जरूरत कोनी। आज इसने जो इल्जाम लाया भाई मेरे पे, आज इल्जाम कोनी लगाया उसने। अरे, या तो बालक बुद्धि से। उसने आपां वाकिफ करे हर चीज तै माँ, आगे किमे ऊंच नीच होगी ना तो दिक्कत हो जाएगी, समझ ले या चीज। हाँ। वाकिफ करें विक्की, सही कथी। मन्ने तेरे में अर विक्रम में कदे फर्क नहीं मान्या, अपने बालका की ढाल माने हो तमने। बेटा। या ईब 2 साल तो बड्डी हुई होगी, अपने हाथा तो रोटी खुआया करती, इसने शर्म कोनी आई आज इल्जाम लाती आणा, धक्के मारती आणा, जब तै माँ कह के बोल्या करती। अरे बेटा, तन्ने सारी बातां का ना बेरा, या इस बहू का गैली भी इतना खसिया लगा रही से, घर का पानी का गिलास भी। माँ, रहने दो, इब तम सारे इसके पीछे ना पड़ो, ठीक से? हाँ। हाँ। वो बालक से तो इसका मतलब यो कोनी सारे धमकाओगे उसने। खबरदार से आज के बाद जब तन्ने कोई घटिया बात कही, जा, नाड़ तोड़ भीतर जाके पड़ ले, रो ना। हाँ, तन्ने इसके आंसू दिख गए। चल, काम लाग जा तू भी। हाँ, थोड़ा ध्यान रखा करो भाई रे। भाई, मैं बार बार नहीं कहनी पड़े। भाई, उसका कहना गलत था, लेकिन उठे जो तमाशा बनाना गलत था भाई। हाँ, तो कोई बात कोनी। आराम तै घर ने ले आंदी। तो समझा भी सका था, तू भी बालक से के। माननी तो कोनी भाई, इसके भाभी के सर ने चढ़ गई, कोनी सुनी गई भाई मेरे पे। बस ठीक से, चुप हो जाओ रे। आराम ना बेरा से, मुंह ठडी से, जबान की एडी से, वो किमे बक दे से। कोई ना बेटा, मैं समझा दूंगी, हैं? अर यो तेरा ही घर से, किमे बिराना थोड़ी है से। ठीक से तो माई बे, इस बात ने बंद कर दो। आ रहे उन्होंने किमे चाह चू पानी पुनी बूझ लो। भाभी। पत्थर बण्या बैठा रही, शर्म तो आती ना होगी तने, है ना? बस छोरी मेरे ऊपर इतने इल्जाम लगाण लाग रही, जो तेरे शर्म लिहाज है माड़ी मोटी, इब तो बेगुनाह साबित करवा दे। बाप तन्ने छोड़्या ना, भाई तन्ने छोड़्या ना, धणी तन्ने ले लिया, औलाद तन्ने दी ना, देऊगा कित तै? ब्याह तो 2 साल पाछे तो धणी ए ले लिया तन्ने मेरे पे। इब रही कही कसर, मेरी इज्जत पे भी आंगली ठुआ दी तन्ने। इसे दिन खातर पूज्या था के अक सारी दुनिया के दुख मन्ने दे दिए? मन्ने के कर दिया ऐसा? के बुरा करा के तेरे? मन्ने जीण देगा कोनी जीण दे तू। भाभी। हाँ विक्की। फेर वो समझाया था ना भाभी थारे तै, कहण दो दुनिया ने कुछ भी कहे, छोड़ दो यो रोना धोना। विक्की, पूजूं मैं इन्ने, सामण के व्रतां तै लेके सारी चीज पुगाई है मन्ने। और आज यो है ये दिन दिखा रहा है। इसने तो नू कहा करे ना, देवों के देव महादेव, फिर भी। भाभी, यो आपकी परीक्षा लेने लग रहा है। आज आपने नू लगता होगा मेरे सारे रास्ते बंद हो गए, लेकिन एक दिन यो आपके इसे सारे रास्ते खोलेगा, आपने चारों तरफा तै खुशी मिलेगी, चारों तरफा तै। उस दिन आपने आपकी तपस्या का फल मिलेगा। विक्रम, तू ठीक कह, अक यो परीक्षा ले, पर एक बात बताऊं, कदे कदे तो मन्ने नू लागण लाग जा, भगवान नाम की चीज है कोना धरती पे, बस मनघड़त कहाणी है ये। पत्थर है यो पत्थर। अगर जे इसके दिल में थोड़ा सा भी दर्द होता ना, ये सुणे अर मेरी, इतनी बुरी ना करे अर मेरी गेल। पत्थर है यो पत्थर। भाभी, सै तो यो पत्थर है, और भगवान के आगे आपां नू दिखे है, बस एक आस्था हो है, मन में सबर हो है, भगती हो है, अगर वा बणाई राखे ना, तो अपने मन में ही भगवान। अर भाभी, घणी होगी, चलो, इब खड़े हो अर घर ने चलो, आ जाओ। मैं चप्पल पहन लूं। हाँ, पहन लो। भाभी, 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 क्यों? भाई, माँ, माँ, भाभी। मन्ने नू बता दे, एक तो टाइम देख ले के हो रहा है, तू घर ने बता सके थी किमे बात थी वहाँ, और क्यां तै लेके आई बैठक में? सही लेके आई हूँ भाई, मन्ने तेरे ते कुछ दिखाणा है। दिखा, के दिखाओगी रे? इब भी कह दे मैं गलत हूँ। जद मैं कह्या करती ना, ना भाभी ठीक सै, मेरी भाभी गलत हो ही नहीं सकती। ये बोलता क्यों कोन्या? जवाब दे मेरी बात का। कोई बात कोनी, जा तू, मैं अपना बात कर लूँ सवेरे सारे। बात के कर लेगा भाई? तो इब रामायण करवाओगी रात में? सो लेण दे माँ ने, क्यां तै वो करे है। जा, आराम कर ले, चल। ठीक सै, मैं तो चली जाऊंगी। और याद तै बात कर लिए काल माँ तै। शर्म आओ तन्ने थोड़ी बहुत। अरे तू छोटा भाई मान रख्या मन्ने, मेरा सगा चाचा छोरा है, जे तेरी जगह और कोई होता ना, नाड़ काट कर ही बधा भी आंदा उसने। छोरा, एक तो तन्ने सारे इकट्ठे कर लिए, अरे छोरे के मारण लाग रहे सै, के चाहो तू? रसगुल्ले ल्याके खुआऊं इसने, आरती तारूं इसकी, बहुत बढ़िया कर्म कर रख्या इन्ने। के कर दिया ऐसा? के कोनी करया माँ, मेरी आँखां देख ली, मन्ने वीडियो तक दिखा दी छोरी ने मेरे तै। इन्हें शर्म आनी चाहिए। अरे तेरी भाभी सै, कम तै कम नू तो सोच ले, माँ का समान सै वा, अर तू उसे ठाण लाग रहा गोदिया में, है डूब के मर जा, किते शर्म आती हो तो तन्ने। अरे तू के घटिया हरकत करण लाग रहा है, शर्म तो तन्ने आनी चाहिए। यो कोई दुश्मन कोन्या, तेरा भाई सै। भाई है जद कहूँ, शर्म आनी चाहिए इसने, डूब के मर जाना चाहिए चुल्लू भर पानी में। भाई, के समझाण लाग रहे इन्ने? मन्ने जो तेरे ते वीडियो दिखाई थी ना, भाभी कह दे, वो भी झूठ है। और भाई विक्रम, तू भी कह दे। छोरी, तू के वीडियो, क्यों जहर घोलण लाग रही सै इस कुणबे में, हैं? इतनी शर्म आनी चाहिए। या तेरी भाभी सै, यो तेरा भाई सै, या तेरी भाभी सै, यो भी तेरा भाई सै, और मैं तेरी माँ सूं, तब पिछाण तो रहेगी के? अब तेरे दिमाग में कोई कीड़ा हो गया? माँ, कई बार गलतफहमी भी तो हो जावे है। आपां बात के भीतर ते ही जावांगे, जदे तो बेरा लगेगा कि के बात थी, के नहीं। हाँ, तन्ने बना दूं के? प्रिंसिपल बना दूं इस घर का? एक मारूं अंदर दीवार में लागे ही जाके। आओगा मुंह में खून बाहर, शर्म कोनी आ थोड़ी बहुत? या वीडियो झूठ सै? बेटा, मन्ने सब कुछ झूठ लागे सै। अर मन्ने मेरी बहू पे अपना आप तै भी ज्यादा भरोसा सै। मन्ने कोनी माँ? हाँ। मन्ने भी तो सै विश्वास है। तो इसकी सारी बात पर आँखां देखे माँ की किस तरह खाओगी? भाई, आँखां देखी भी चुप रह, बोले ना तू। जान तो मार दूंगा तन्ने, तेरा तो इलाज मैं करूंगा, डट जा एक बार। भाई, माँ तै समझा के क्यों टाइम वेस्ट करण लाग रहा है? माँ ने तो इस बहू के नाम की माला जप राखी है, इससे प्यारी कोई बहू कोन्या, इस बेटे तै बढ़कर कोई बेटा कोन्या। मन्ने तो कई bar new लागे है, तू भी इस माँ का है कोन्या। प्रीति, बस, बहुत हो ली है। थारी दोनों की ना बाहण भाई की मैं जब की सुणन लाग रही हूँ। मेरा सबर का बांध टूट लिया यो। इतनी ठीक था, पर बात बाहर थी। तुमने तो करैक्टर पै आंगली ठा दी सरासर। वीडियो बना बना के दिखावै है। कौन सी वीडियो? भाभी, जो सच्चाई है ना, वो ही दिखाई है। चुप रह। बोल दे इसने झूठी पे। जिसी तेरी सोच है ना, और जिसी तेरी शकल है, उसी तेरी बात भी गंदी है, समझ गई ना? भाभी। कितकी वीडियो, तमने बेरा के इस बात का? के भाभी? के भाभी? बताइए एक बार, के भाभी? या घेर की वीडियो है अर यो वो घेर है जो तेरे भाई ने परली गाल में मोल ले राख्या है, जिसमें घास उग रही है। उड़े बैठी रोऊं थी मैं 2 दिन पहले, अर उड़े मन्ने चक्कर आ गया था, जब ठाई थी उस भले माणस ने मैं, कदे मेरा ऊक चूक ना हो जा, जब वो घरां ले गया था अपनी माँ के धोरे। पकड़ इन्ने। नाश करणी है या नहीं है, या बेटी नहीं है। बूझ तो लियो यार कम तै कम। मैं जदे तो आपने समझाया करती, ठीक है, आप अपनी भाण तै लाड प्यार तो राखो हो, इस तै घणा प्यार करो हो, फिर इतना अंधा विश्वास तो। भाई। विक्की। विक्की। के है यो? ना बेटा, ना, ना रो। बस भाभी। नहीं। के है यो? हैं? बस, बस, बस। मन्ने तेरे ते प्यार करे, उसका यो नतीजा दिया है तन्ने? हैं? गले ना लगावे इन्ने। काट दूंगा नी तन्ने भी। उरे ना। ये बताओ ना। ये तक तो ये डोबरे। नहीं, एक बार। ये डोबरे। इससे मर गई फिर तै। भाभी दूर हो ले, प्लीज। दूर हो जा, पहले बताओ। छोड़ दे बेटा। भाभी दूर हो ले। भाभी दूर हो ले, तन्ने मेरी कसम, दूर हो जा। ना, आज कती ना मान। कती ना माने। अरे या जो तेरी जिंदगी खराब करण लाग रही थी, हैं? या क्या की बालक से? भाई बस, कोई ना, बालक छोटी है भाई, सारे। सारा घर खराब करण लाग रही है, हैं? नू कोन देखे कौन छोटा है, कौन बड़ा है? कोई ना भाई, सारे घर की स्थिति करके धर देती बे। कलेक्टर पे आंगली ठवा दी, एक बार भी कोन सोची इसने। अरे मैं चुप हूँ, इसका मतलब यो थोड़ी था मेरा फायदा ठाओगे। प्यार करूं, इसका मतलब यो थोड़ी है गलत वे लगाओगे। सोचनी चाहिए आदमी ने, पर नहीं। इन्हें नू कोन दिख रहा तने, तू भाण से, तेरे ते इतना प्यार करण लाग रहे, तने जो चीज टाइम पे चाहिए वो दी है। कदे इस तक मैं गलत नहीं होने दिया इसका गैल, कदे माँ ते ऊपर होया हूँ मैं, भाभिया ते ऊपर होया हूँ, पर नहीं। एक बार सोच तो लेती, कम से कम एक बार देख तो लेती, किसका ऊपर आंगली ठवान लाग रही है। बस कर बेटा, बस। विक्की, 2 मिनट। मानस होगी तो इतना ही समझ जाएगी। तने क्यों करया है यो सब? तने क्यों करया है यो सब? नू पूछूं मैं। जवाब दे इसकी बात का। बता प्रीति, तने के मिला है? अपना ही घर उजाड़न में लाग रही तू। मैं दूं इस बात का जवाब? मैं उस दिन की चुप थी, मैं नू चुप थी, घर की कवारी छोरी है, घर तै बाहर ना काढे, जवान हो रही है, इसके ऊपर हाथ ना उठे। मैं दूंगी इस बात का जवाब? पर ना, इसने तो यो दिख गया ना, भाभी की चुप्पी से, चुप्पी का फायदा ठा ले। विक्की, 2 मिनट, इसने बताऊं क्यों करया है? ये इसने काम की कह दिया, इसको उठा करता छो। और जो भी तेरे भाई की पेंशन आवा है ना, इसने चाहिए है रुपये, बस, और कोई बात को ना। एक छोरा कॉलेज में इसका, प्यार करे उससे। मैंने उस दिन सारी सुन ली थी, लेकिन मैं चुप थी। क्यों? घर की बात घर में रह जा। पर तन्ने हद कर दी। उस दिन क्या कहने लग रही थी, मेरी भाभी ना घर तै कढ़वा दूंगी, वाए नजर रखे मेरे ऊपर सब तो फालतू। कढ़वा दी घर से। जा, चल, उस छोरा धोरै जा। चल, भाई, निकल। विक्की, रहने दे। भाई। निकल, जा रे। चली जा रे। बंदा नहीं जा। कित जागी यार? चली जा रे। चली जा। बस कर। शांत हो जा। उद्दम फेड़ा ठा के धर दिया घर का इसने। चल, भीतर चल जा। भाभी, मेरे तो गलती होगी। माँ, भाई, मन्ने भाई ना कह। रहने दे। भाई। दूर हो ले मेरे ते। खो दिया तने एक भाई का। और भाभी का भी एक खो रखा है। धोरै ना लगा भाभी के। अरे तने एक माँ मान लूं मैं। मेरी या माँ बाद में, पहले या माँ है। एक बार सोच के देख, इतना कुछ होने के बाद या इस घर में रह रही है। विक्की। सिर्फ मेरा क्या खातर, इस घर की इज्जत खातर। और तम उड़वा दो इस घर की इज्जत ने। बस कर बेटा, बस। जा भीतर। चल जा भीतर में। भीतर चली जा। उन्हें हिंदी में समझा दी, जा बेटा। आज की जात हो जाएगी। मैं ऐसा काम करूंगा, समझ में नहीं आवा। विक्की, मैं एक बात कहना चाहूंगा सारे के बीच में। हाँ बेटा बोल, तेरी सारी सुनांगे। हाँ, मैं विक्की के सर पर हाथ धर के कसम खाऊं, आज तै ना यो मेरा देवर नहीं, यो मेरा बेटा है, क्योंकि मैंने यो कदे भी देवर की नजर तै कोना देख्या। इसने मैं हमेशा अपने बेटे की ढाल देखूं। इसने मेरे गोदनामा लिखवा दो। सही कहो भाभी, डूब के तो मन्ने मर जाना चाहिए, जो मन्ने एक लक्ष्मण बरगा भाई, सीता बरगी भाभी पे मेरे नू समझ में आती, मेरे दिमाग में किस तरह का ये विचार है। मैंने एक बार भी नू कोन सोची, विक्की, तू के करण लाग रहा है? किसके ऊपर आंगली उठावै है? कोई जीना नहीं भाभी मेरा, इसी जिंदगी से बढ़िया तो मैं मर जाऊं मैं। पागल है के तू, गलतफहमी हो जाएगी। और तू कौन सा इबे दादा होगा, तू भी तो बालक ही है, बालकां को हो जाएगी गलतफहमी। बेटा, कह्या करें, सोना का काई ना लाग्या करे। तो मेरी बहू सोना है। भाई, मैंने भाभी माँ से माफ कर दिया फिर से। कौन, चुप हो जाओ, चुप हो जाओ। ठीक सै बेटा, आज तै न्यू समझ ले, तू एक फौजी का बेटा सै।